नमस्ते प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। हम आशा करब के रउआ लोगन ठीक होखब। तो फाइनली वीडियो आज आ गईल खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। जल ढारे चल का गाना बाटे कमाल के। खेसारी भैया के आवाज़ एकर में बाड़े, कृष्णा बेदर्दी लिखले बाड़े, गाना के विकास यादव के म्यूजिक बाटे, का जबरदस्त बाटे। तो रउआ लोगन जाई खेसारी म्यूजिक वर्ल्ड सर्च करी आ ये गाना के सुनी और भैया के दबा के प्यार आशीर्वाद दी। एक दिन में कम से कम 3-4-5 मिलियन चल जाओ। ऐसे गाना के व्यूज अभी बहुत अच्छा जाता। 3 घंटा चल रहा बा, 2 लाख व्यूज होए वाला बाटे। गाना जब बड़ा ज़बरदस्त बाटे, शूटिंग भी बड़ा ज़बरदस्त तरीका से कैले बाड़े। गाना को टाइटल है जल ढारे चला। गाना एक्ट्रेस में बाड़े, एकर में सोना पांडे जो कि बहुत धमाकेदार डांसर बाड़े वो, और साथ में खेसारी भैया के तो जलवा अलग ही बाटे। तो रउआ लोगन जाई सुनी और अपना प्यार आशीर्वाद खेसारी भैया पर बनौले रही और आजीवन आप लोग इन पर बनौले रहो आशीर्वाद दी। हम पता बहान पूरा दर्शक लोग जाना था इनके कलाकारी के दुनिया में कैसे दीवाना बा, ठीक ना। तो रउआ लोगन जाई और गाना के सुनी और प्यार आशीर्वाद दी। तो आज के लिए इतना ही। आए वाला वीडियो के हर अपडेट हम अपना चैनल के माध्यम से आप तक पहुँचाई। हमारे चैनल भोजपुरिया VS जानकारी के आप लोग सब्सक्राइब करिए और लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए। तो आज के लिए इतना ही। आए वाला वीडियो हम आप लोगन के जल्दी बताइब। तो आज के लिए इतना ही। नमस्ते।